दोस्तों अॼोके वीडियो में ॻाल्हि कंदासीं जलाल चांडे जो जेको पंजाब ऐं सिंध जो वॾो हिकु मुक़ाबिलो थियो हुयो पंजाब में, उन जे बारे में कुझु ॻाल्हियूं तव्हांखे ॿुधाईंदासीं जेका उमेदु आहे त यूट्यूब ते तव्हांखे कंहिं बि कोन ॿुधाया हूंदा। हे नयो तव्हांखे किसो ऐं नयूं जेके ॻाल्हियूं जेके रहिजी वियूं माण्हुनि खां उहे असां तव्हांखे छानबीन करे ॿुधाईंदासीं। ऐं उन खां अलावा जलाल चांडे जी झोलीअ में हिकिड़ी माना औरत अची किरी हुई इन महफ़िल में, त माण्हुनि छा चयो ऐं जलाल चांडियो उन खे कीअं पेश आयो ऐं उन औरत खे धक बि लॻा हुया। दोस्तो इहो किथे जेको आहे सो इहो वाक़ियो पेश आयो, छा पिंडाल में पेश आयो या जलाल चांडियो जंहिं होटल में रहियल हुयो इहो वाक़ियो उते पेश आयो। दोस्तो जलाल चांडियो पंहिंजे घर वेठो हुयो त जलाल चांडे खे नियापो आयो त जलाल चांडिया तयारु थी, तव्हांजो सिंध ऐं पंजाब जो मुक़ाबिलो आहे। सिंध जे तरफ़ां तूं जलाल चांडियो हुई ऐं पंजाब जे तरफ़ां अताउल्ला नियाज़ी आहे, जंहिंजे विच में तव्हां ॿिन्हिनि जो मुक़ाबिलो थींदो। त जलाल चांडियो ख़ुशीअ में तमामु घणो ख़ुशि थियो ऐं जलाल चांडियो पंहिंजे साथियुनि सां गॾु ऐं उन खां अलावा जलाल चांडे जो सालो हुयो हिकिड़ो, जलाल चांडे उन खे फ़ोन करे घुराए करे चयईं, उन खे चयईं त कचहरी कंदा पाण हलूं, त उन खे बि पाण सां गॾु वठी वियो। दोस्तो जलाल चांडियो जीअं वञी उते पुॻो त जलाल चांडे खे हिकु होटल में वञी रहायो वियो ऐं जलाल चांडे खे कमिरो ॾेई उते आराम करण जे लाइ चयो वियो, छाजे करे जो हे महफ़िल शाम जे टाइम हुई ऐं जलाल चांडियो सुबुह जे टाइम ई हितां निकिरी वियो हुयो। त दोस्तो जलाल चांडे जे महफ़िल जेका बि थींदी हुई त माण्हू छितनि ते चढ़ी बि जलाल चांडे जा महफ़िल ॿुधंदा हुया ऐं कलाम ॿुधंदा हुया। ख़ासि करे औरतूं तमामु घणियूं भितनि ते बीही करे ऐं कोठनि ते चढ़ी करे जेको आहे सो कलाम ॿुधंदा हुया जलाल चांडे जा। त जलाल चांडे जो जेको हे वाक़ियो हुयो, जलाल चांडियो पिंडाल में जॾहिं ॻाए पियो त हिकिड़ी औरत पंजाबिण औरत हुई जेका मथां किरी करे जलाल चांडे जे अची स्टेज जे भरिसां किरी, त उन औरत खे धक वग़ैरह बि आया, लेकिन उहा जलाल चांडे जी दीवानी औरत हुई ऐं जलाल चांडे खे तमामु घणो पसंदि कंदी हुई। त पोइ जलाल चांडे उन खे खणी करे पाण सां गॾु उते स्टेज ते विहारियो ऐं जलाल चांडे पंहिंजा ॻाइण स्टार्ट कया कलाम। त मुकमल कलाम ॻाए करे पोइ उन औरत खे बि जेको आहे सो मोकल ॾेई ऐं उन खे पटी वग़ैरह कराए ऐं उन खे अलविदा कयो वियो। दोस्तो इहो महफ़िल जेको थियो जलाल चांडे जो उहो तमामु घणो मक़बूल थियो हुयो ऐं पूरे पाकिस्तान में बल्कि पूरे दुनिया जे ॿियनि मुल्कनि में बि लाइव ॾेखारियो वियो हुयो, छाजे करे जो सिंध ऐं पंजाब जो इहो मुक़ाबिलो हिकु तारीख़ी मुक़ाबिलो हुयो जंहिंमें जलाल चांडियो अताउल्ला नियाज़ीअ खे हाराए करे ऐं पाण खटियो हुयो। त वॾी महिरबानी, उमेदु आहे त वीडियो तव्हांखे पसंदि आयो हूंदो। वीडियो खे लाइक ऐं शेयर कयो, चैनल खे सब्सक्राइब कयो।